जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ म जानलेवा बीमारी स्वाइन फ्लू के मामला धीरे-धीरे बाढ़त हे। अभी तक जो छत्तीसगढ़ के कोरिया जिला हे अउ कोरबा जिला, इहाँ कुल मिला के तीन झन मरीज के मौत घलो हो चुके हे। अउ बिलासपुर जिला में पिछले 5 दिन में 14 झन स्वाइन फ्लू के मरीज मिल चुके हे, जिखर इलाज चलत हे। आप सब झन जानथो कि स्वाइन फ्लू के जो बीमारी हे, जो संक्रमित व्यक्ति रहिथे, ओखर खांसे छींके से या फिर ओखर से कोनो अगर हाथ मिला लेथे, त वो बीमारी फैल जाथे। अउ धीरे-धीरे बीमारी फैलथे, त भाई अतेक खतरनाक तरीका से बीमारी फैलथे, मतलब आप सोचो भाई, कोनो हमर आगू में खांस दिस या छींक दिस, हमला पताच नहीं है कि वो आदमी स्वाइन फ्लू वाला हे धुन अइसने नॉर्मल वाला है कहिके। त हमन तो इही समझबो ना कि वो नॉर्मल आदमी है भाई कहिके। जब खांस दिस, छींक दिस, त जैसे आज तक होते आथे, लेन काहीं कोनो नहीं होय, खांस दिस, छींक दिस, का होही, ऐसे चलथे। त ओइसने हमन जेन ला देखतेन ला कोनो मिलथे, तहन फट ले हाथ मिला देथन, अउ का हाल चाल है भैया कहिके। त हम का जानत हन भैया कि पहिली ले ओखर हाल चाल बिगड़े हुए है ना, ओहू नहीं जाने, काबर के बीमारी ना पहिली ऐसे लगथे कि वो ना सर्दी खांसी वाला बीमारी है कहिके। वो तो 7-8 दिन बाद पता चलथे कि एला स्वाइन फ्लू हो गया है कहिके, लेकिन तब तक ओकरो हालत खराब हो जाथे, अउ ओखर संपर्क में जतका झन आए रहिथे, तेकरो हालत खराब हो जाथे। अउ ये बीमारी भारी खतरनाक है, जानलेवा घलो है। एकरे मारे अब उपचार जरूर है, लेकिन भाई ऐसे कामे कार करन कि भाई वो उपचार करे, संक्रमित होए के नौबते आए अउ जेकर से उपचार कराए के नौबत आ जाए। भाई कोशिश तो ये होना चाहिए कि बीमारी के संपर्क में मत आ सकन। त एखर बर सबसे बढ़िया जरूरी चीज़ ये है कि ना आप कहीं भी जाओ सार्वजनिक जगह में, त आप मन, मैं कहा तो घर से बाहर निकलहू ना, त जैसे कोरोना के समय हमन करत रहेन, घर से निकलन त मास्क लगा के निकलन, अउ फिर जब वापस घर आवत रहेन त भले मास्क ला उतार लेवत रहेन। अब एखर अलावा लोगन मन से ना, कोई भी आदमी मन से भाई, वो हाथ मिलाए से बचो। आज भैया हाथ जोड़ के नमस्ते कर लन भाई, वहू तो एक ठी तरीका है भाई, कोखरो भी ये करे के। ये जरूरी नहीं कि हाथ मिला दे तभे ओखर से मेल मुलाकात होही, हाथ जोड़ के नमस्ते करे से भी मेल मुलाकात हो जाथे भाई। अउ एखर से तो अउ ना थोड़ा से अउ अच्छा प्रभाव पड़थे सामने वाले आदमी ऊपर कि अरे भाई हाथ जोड़ के नमस्ते करत कहिके, सम्मान बढ़ जाथे भाई, जोन हाथ जोड़ के नमस्ते करथे तेखर प्रति सामने वाले आदमी के मन में। त ए आवय, त ए दोनों चीज़ अगर आप मन कर लेव, तो आप मन ना अतका जान लो कि ये खतरनाक जानलेवा बीमारी से आप मन संक्रमित हो से बच सकथो। अउ अगर संक्रमित हो से बचे हो, तहन आप मन ला ना इलाज कराए के भी जरूरत नहीं पड़ी हो। एकर अलावा जो आपके जान जाए के संभावना रही ना, तेनो टल जाही। भाई, एके बात कहिथे, एक कोई भी चीज़ से बचे के सबसे बढ़िया तरीका है जागरूकता, है ना? आप जागरूकता दिखाओ, जागरूक बनो, तहन फिर वो जो बीमारी है, ओखर से आप दूर रहू। अतके कहना रहिस संगी हो, काबर कि ना, ये जो बीमारी है, जानलेवा है, अउ सब झन के जान से जुड़े हुए, तेखर मारे मैं सोचे हूँ कि आज यही विषय में वीडियो बनाए जाए कहिके, तब मैं वीडियो बनात हूँ, ये वीडियो ला बनाए हूँ। अउ आप सब झन से निवेदन करत हूँ कि भाई, आप मन अपन आप ला ये जानलेवा बीमारी से संक्रमित होए से बचाओ। काबर कि आप मन अतका जान लो कि 8 दिन बाद अगर आप मन ला पता चलही कि आप मन स्वाइन फ्लू संक्रमित हो चुके हो, तब तक आप मन ना कई झन के आगू में छींक दुहू, खांस दुहू या ओखर से हाथ मिलाए रहू, तहन फिर उ मन ह दूसर ला संक्रमित करही, अइसने कर करके, है ना, जाने अनजाने में भाई। त मैं तो अतके कहूँ कि ये बीमारी ना, एला फैले से रोको, काबर कि अगर आपे मन एखर ना कारण बन जाहू, त जेन संक्रमित होही ना, तेनो मन गारी बके ल धर लिही, वो फलाना आदमी के मारे, है ना, मैं ऐसे हों यार कहिके। त ऐसे भी नौबत मत आए, कोई भी आदमी के मन में ना आप मन के प्रति गलत भावना मत आए। त एखर से भी एक बढ़िया तरीका है कि आपे मन जागरूक बनो। त बस अतके मोर अपील रहिसे, अउ सलाह घलो है आप सब झन ला। अउ काहीं नहीं कहूँ संगी हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।